का होगे? अरे भाई, चल तो, चल तो, चौक ले रेजा कुली लेके आबो। बस 5 मिनट रुक जा रे, जोरदार भूख लगे हे, दू कौरा खा लूं। अरे चल रे, मैं तोला खवाहूं, चला, आ। आजकल के रेजा कुली मन पूरा हमर भाव ल गिरा दे हे गा। माँ कसम कमलेश भैया, 200-250 जवइया मन ल पा जातेंव ना, सरसों के तेल लगा के बेशरम के सूटिया में सोटतेंव। बनी भूती में हे का कोनो जवइया? हाँ, ये दे हावन ना भाई, हम दुनों झन। अरे, लेकिन मोला तो एके झन चाहिए रहिस यार। वइसे का रोजी चलत? 400 रुपया चलत ते हे मालिक। 400 बने जादा बोलत हस गा। यार। ले ना, 150 रुपया दे देबे, चल। लो भैया। आज रवि थोड़ा पेट पूजा कर लेथन रे। तो राम निकला रे। पेला कहाँ लेगत हस? एक काम कर ना भैया, तहीं लंग रुक, हमन आथन थोड़ा खा पी के, ठीक है? हाँ। रेस्टोरेंट तो जोरदार हे पगला। जल्दी मंगा भाई, सबर नइ होथे। जी सर, क्या ला दूं? तैं दू जगह मस्त वेज बिरयानी लेके आ, शाही पनीर के साथ। जी सर। हाँ। आज तो फोकट ले खाहूं साले ला। कई दिन के भुखाए रहे साले मन, अतका देर होगे आए, आत नहीं हे। आज पेट फुल होगे भाई। कतेक होगे बिल? 526 रुपए हुआ है सर। 526? अरे यार, पैसा तो नहीं है बड़े, किचन कहाँ है? उस तरफ। ए ले भैया, तो 150 रोजी धर ले। चलो, ठीक है, बढ़िया सब ले धो देबे। अब बहुत बकत हे भाई। गजब टोपीबाज आदमी।